जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त आवा खबर मन ला देखथन विस्तार ले। प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना अंतर्गत ग्राम पंचायत पांडादाह के लांजी मार्ग ले साल्हे भर्री तक सड़क निर्माण के काम चलत हे, जेन म ठेकेदार के द्वारा मनमानी करे जात हे। सड़क के मजबूती बर डाले जाए वाला मुरुम के जगह म घटिया क्वालिटी वाला मुरुम डाले जात हे। एकर अलावा सड़क भर माटी बगरे हे, जेकर धुर्रा के सेती अवइया जवइया मन हलाकान हे। फेर ठेकेदार द्वारा पानी के छिड़काव घलो नइ करवाए जात हे, जेकर ले ये स्पष्ट हे कि अधिकारी मन जानबूझ के आंखी मूंद लेहे हे। ये सड़क म विधायक अउ आने जनप्रतिनिधि मन घलो गुजरथे, फेर कोनो भी ये मामला म ध्यान नइ देथे, जेकर ले क्षेत्रवासी मन म नाराजगी हे। हमर सहयोगी उहां जाके वो जगह म जायजा लिहिस। आवा देखथन। राजनांदगांव जिला के खैरागढ़ विकासखंड के ग्राम पांडादाह से दल्ली तक प्रधानमंत्री सड़क योजना के अंतर्गत सड़क निर्माण करे जात हे। ये सड़क निर्माण के शुरुआती दौर में ही भ्रष्टाचार अभी से साफ तौर पे देखे जा सकत हे। मुरुम जेन ला सड़क के मजबूती के लिए इस्तेमाल करे जाथे, वो मुरुम के जगह में यहाँ पे घटिया क्वालिटी के, यहाँ स्पष्ट रूप से नजर आत हे, घटिया क्वालिटी के मिट्टी के उपयोग करे जात हे। तो ये समझ आत हे कि सड़क के मजबूती नहीं मिल पाही। और लंबा समय से ये मांग होत रहिस हे क्षेत्र के लोगन मन के द्वारा, और ओकर बाद जब अब ये सड़क के निर्माण होत हे, तो ओमे भ्रष्टाचार शुरुआती दौर में ही हावी है। सन्नी कुमार यदु, राजनांदगांव जिला से न्यूज़ 36 के लिए।